त जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी, आप मन के बहुत बहुत स्वागत है एक और नया ब्लॉग में यार। तो आज हरे सोमवार और मैं पहुंच गया घर यार, त मैं नहीं आ रहे हूँ काली जो, त मैं जात हूँ आज बैंक। त अरुणा स्कूल ले घोमटही का तर के अभी ना हो। संगवारी हो, हमन स्कूल हरे के स्कूल चल दे रहे ना, जब देखबे छुट्टी हरे। और संगवारी हो, जस्ट छोटे भाई से अब हमर घर माय कर शादी के बात चलत रही। हाँ। संगवारी हो, त आप मन अच्छा वाला ना, खेत खार कमाने वाला ना, टूरी खोज के ना बताओ कमेंट में। हाँ होगा, माँ हा गा मोर बर शादी करूंगा देगा, अभी ले देगा ही मोला 22 साल चलत हे, 20-22 साल चलत हे, मोर शादी करूंगा थे ना अरुणा। हाँ संगवारी हो, अक्सर करके मैं मोर भाई मन ला देखे, जिकर मन के शादी सब बाय बुद्धि में चल देथे, आहू जाही कौन जाने का, अभी कहाँ संगवारी हो? मैं नहीं जाऊँ यार, बाय बुद्धि में कोई जाऊँ यार, मैं यार कहाँ ढंग के यार, यही बता भला, बाय बुद्धि में चल दी कहते, ऐसे बात है। त भले सौरभ जा सकते, लेकिन मैं नहीं जा सकूँ, वहाँ ढंग चल दी सही हो, गाड़ी जगह रहेगा। तो अभी मैं जात हूँ बैंक, आप मन बने बस रहो, वीडियो देखत बस रहो। अभी आहो यार, जस्ट रायपुर ले आहो, ट्रक ला खड़ा करे, बेटी आहो, नहाए खोरे हो, मस्त तैयार हो। अब अरुणा ला जूता जल्दी जान पड़ किस ना हो। हाँ संगवारी हो, अगर ये बाय बुद्धि तब वो दिन बनाबो ना, वीडियो देखबे। हाँ, हाँ, ले बनावे। माँ, माँ खिसियात गए दे। तो यार, बहुत दिन के बाद तुमन ला, हमन ला मिले अभी नान, मोला का कहत हस मोला? का कहत हस मोला? भैया कहत हस ना? अब एक झन कहा है, एती आओ, जाबे नहीं तिहा। तो यार, हमन पहुंच गए खेत, और ये हरे हमर खेत, देख हमर धान कैसे दिखत जबरदस्त है। ये लाइन में पूरा धान बोहन। अभी यहाँ के झटका ना खराब हो गए। ये झटका खराब हो गया यार, बैटरी ला पहला चेंज करना है ना। तो यार, हमन आहन बैंक, और बैंक के तुम्हारा हाल देखात हूँ। हाथ देख, भंडारा है, भंडारा। अरे दोस्त, मोर दोस्त रोज के आथे यार, देखे दे। ओ दोस्त, सब बढ़िया यार? आओ। अरे तोर सन हाथ मिलाना अनिवार्य रहथे यार, ये मोर दोस्त यार है यार। कैसे दोस्त? आओ। बैंक कतिक भीड़ है यार? ओ, बहुत भीड़ है। भंडारा लगत ना? आओ। भंडारा है, ऐसे बात है, चल आता हूँ। तो यार हमन पहुंच गए कहाँ, बैठपन झटका तार के ना बैटरी खराब हो गई से, तेला अपन ला चेंज करा देथन। चेंज करा के बाद घर में जाके चेक करथन कि चालू होथे कि नहीं होथे। कैसे चुरामा? देख लेथन ट्राई करके कैसे रे। तो यार, हमन पहुंच गए चाय पिए ला। दू झन गाड़ी डाहन खड़े हमन। तो यार, अपन चिपका स्वास्तिक यार, एदे चिपकाथों, एदे लेके लाहों यार, एला अच्छा लगी मेरे कार में। तो यार, बहुत दिन हो गए, 2-3 हफ्ता हो गया यार, हमन चिकन नहीं खाते, चिकन खाए के शौक लगे, तो हमन आ गए चिकन ले बर। ए टुरा पसंद ही न रे, कैसे रे? हाँ, ऐसे बात है। तो यार, बहुत दिन हो गए यार, टी शर्ट नहीं ले रहे हूँ, तो आज मैं ले रहा हूँ टी शर्ट मस्त वाले एक नंबर। शकल तो साले पूरा करिया गए, देख। ये तो यार, बात ऐसे है, जीजा है ना, मिस्त्री से लगा दी थी, अपने काम कर देगा, ऐसे बात है। तो ये मोर दीदी का, मोर भांचा रोवत हे गा। कैसे जी? अरे यार, आ ना यार, ते हैं यार। हमर है बन गया लाल सौरभ है। बन गया हमारा। तो यार, शाम के टाइम हो गया, मैं फिर पहुंच गया हूँ खेत। बोर देखे, बोर के पानी चलत हे, देख, ये दे पूरा धान बोहन यार, ये मन में। एकर एंट्री फोन उचाए निकाले तो अतना मार पड़ी, तो फोन लगे तो कहाँ रहते हैं? हाँ। बर्तन मांजत रहे हो। तो तोला नहीं सुनाई तोर फोन है? हाँ। हाँ? कैसे? एला ना? मत ना एकदम। त गा, आज हमन ला खाए के संग कुकरी। अउ त हमन लेके लाहन गा, ये चिकन सब्जी लेके लाहूं गा, त एमे के ना तो बड़ा कन तहा है, त अरुणा के जुस्सा खा देता था, जुस्सा हो तो। ना रे सौरा, ते बता रे, कैसे खा दे रे? जुस्सा पूरा गटक देथे, पूरा पीस। हमर घर का कुकरी साग रांधथन गा, तो अरुणा हत गा, का करे, भात ला पहिली खा रही है, रसा से नहीं, अउ साग ला जुस्सा खा देता, जुस्सा, जुस्सा, अतना, अतना। ए बैठे हे। हरामी संगवारी हो, पक्का छोड़ दो। सही बता, सही के, सही बता ने। जुस्सा खा दे का हाथ में है। तो हाँ, का? संगवारी, अभी मोला एकदम साले ना काम करे लगी, रांधे गढ़े लगी, तेरे गांव का तो जल्दी जल्दी कमेंट करो, बने वाला भौजी खोजो कहीं के तक खोजो संगवारी जल्दी। अब वहू तोला सन घेक्खन निकल जी तब। नहीं, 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 घेक्खन निकली, वीडियो बनो के, के संगवारी हो, बाद में मैं याद रखे रहूँ। हाँ, अरुणा सन घेक्खन मत निकल जाएगा। त गा अरुणा धोड़िस कुकरी साग ला। अब कैसे कहता है? कहोगे तो? कैसे कहता है? हाँ, मैं हा बंगाला पहिला था। तो यार, हमार घर आगे दादू यार, एला तुमन जानतेच हो। तोर का नाम है दादू, बता दे रे। का नाम है? जाम से बोल। अउ मोला का कहथस मोला? हाँ? जाम से, का कहथस मोला? मौसा कहथे, मोला मौसा कहथे गा, देखा। एकर मौसी मन देखत हो ना, देख, एकर मौसा रहन बैठे ना रे। कैसे रे? हाँ, ऐसे बात है। आज हमर कहते का कुकरी साग खाबे, नहीं खास? खाबे ना? हाँ, तो ओती अरुणा रांधत, तो अरुणा रांधत कुकरी साग। ना रे? तो यार, अभी हो गे खाए के टाइम। तो हमार घर खास हे गा, दादू आहे गा। दादू आइया। मजा तो नहीं आत रे? मजा तो नहीं आत रे, पहली बता। हाँ? मजा आत ना? हाँ, जल्दी खा। तो यार, आज का कुकरी साग के कबाड़ भी फटाफट डालत गा। गिन के ना चार फर दे रिहिसे गा, चार फर ना रे सौरभ। अउ अपन बर कटोरी में सलगा ना रे। कैसे रे? कटोरी वाला सलगा रे। बता। नहीं अलगा है। हाँ, नहीं अलगा है। बता, नवा बहू मन आथे मन का करथे बताओ? अपन बा बचे जाए मत, दूसरा बा बचे जाए मत बचे, कटोरी में कनिक अलगा ली नवा बहू मन, नहीं? संगवारी हो, एक दिन छोटे भाई कहाँ गे रिहिसे त आप मोला बतात रहे, ओकर घर के बहू है ना, मतलब इसने कुकरी साग रांधिस त भुंजिया निकाल के नहीं पंखा में टांगे रिहिस कथे संगवारी हो, त पंखा चालू करे त कुकरी साग गिरिस कथे। छोटे भाई इसने बताए संगवारी हो। कहाँ, काकर घर? ये पूछ आज बताओ का, सौरभ बा सगा गे रिहिस होही, त उनका घर ना, उनका घर के बहू ह कुकरी साग ला ना पंखा के ऊपर लुकात रहा कथे, टांग रहा कथे, त पंखा चालू करके ना कुकरी साग के भुंजिया गिर गे कथे। ऐसे बात है ना रे, कैसे रे? ऐसे त यार दादू का।